जय श्री कृष्णा, राधे राधे। मूं दशा माता री बात कहूँ जको सब जना हुणजो के बे हऊ होती, बे हऊ हो जको रहती थी। पहले हऊ हो बे रहती थी जको हऊ कियो है के गांव में अपरे के घोंसला में थी वादे पग गयो है, जको गांव में कटे के अग्नि वे तो के लेन आवो के। तो वने उने मेली है, आड़ोसियों पड़ोसियों घरे मेली है। के वने दशा माता रा व्रत था। जको वने तो कदे कटे वादे मळियो कोनी है, कटे देवता मळिया कोनी। जको कटे आग मळी कोनी, जको तो पासी हरती फरती घरे आई है। आवेन हऊ कियो है के मने कटे आज के वादे मळियो कोनी है, देवता के कटे ही नी मळिया। अग्नि को, देवता को ने अबे कोई आग के। जको वने कटे आग मळी कोनी। जण वास्ते वा आई पासे बैठी है। के जको पड़ोसन रे घरे मूं जाऊँ पी, के पड़ोसन रे घरे गी है, के पड़ोसन रे घरे की भाई अग्नि वे तो दो, मारे हाउजी ने भूख लागी है, के सुलो हलगावे रोटी करे उन्होंने दो के। के पड़ोसन की है के भाई आज तो मारे हंगरे दशा माता रा पूजा है, जको मारे कोई सुला सौकी कोई हलगाया कोनी है, जको मारे दशा माता रा व्रत कोन बात होबळो रिया हो। जण वो कियो है के भाई वो पड़ोसन ने पूछ्यो के वो करवा थी कोई कोनी फल मळे, मने कोई विधि वे तो मने बताओ, एगो मुई के करूँ। के भाई दशा माता रा पहला डोरा लो, डोरा लेन वने 10 गोट दो, ने एक होना री सोदी री घुंघरी पोवो, सोदी री घुंघरी पोवे ने वने गला में पहरो, ने दशा माता दन अबे सेत री होळियो फूटी, दशा माता आवे है, होळियो बीजे दन थी दशा माता रो व्रत चालू पा वे, तो दशम तक करना, ने दशा माता री बात होबलनी, ने धूप दे, ने वने रोटी जीमणी, वने हैंग बात बताई है। तो के मुई के दशा माता रा डोरो पो लो, लो तो वने हऊ रे सोने वने दशा माता रो डोरो लीधो है पड़ोसन ने गुड़ाती, ने हैंग पूजा पाठ वंदन तो वने घरे कीधी है। अब बीजो दन हुओ है, ने हऊ के मूं अन्ने पूजा करनी, वो रे, के भाई हऊ तो घर में कीकण पूजा करनी, हऊ रे सोने वने तो दशा माता रो व्रत डोरो लीधो तो, ने मने दशा माता री पूजा करनी, तो के मैं कीकण करूँ, जब मन में दशा माता ने याद करे है बाबू तो, वाली दशा माता ने याद करे के भाई आज कटी मारा हाउजी बारे जाए, तो मूं पूजा पाठ दशा माता री होरी करूँ के। यूं करे मने तो हऊ रे तो अट्टे जाणू को हुयू है। के अट्टे खेतरे, हऊ के भाई मूं अट्टे खेतरे जाऊँ हूँ नी, जको थे मारे पुटाटी के रोटी वोटी का करे ने राख दियो, ने मोड़ू वे तो मारे आठ माथे रोटी पी मेल जियो। जण वाली तो कियो के हो उजी सा, पी मेलूं के। और तो वही चावती थी कि भाई हऊ कटे बारे जाए तो मूं दशा माता री पूजा करूँ। और तो हऊ तो फुटी अट्टे गी है, अट्टे खेतरे गी है, ने वा हनोन बीजा हम्बाला करे, ने वने तो वो पूजा पो लीधो है। पूजा पो लेन वने तो दशा माता रे पूजा करवा गी है। पीपल वटे गी ने वने तो पीपल पूजी है। पीपल पूजी है ने दशा माता रा डोरा वटे लेने वने तो गला पहरियो है। वने तो दशा माता रे जो वे पूजा पो वने पूजा वूजा दशा माता री पीपल री करे। ने वने तो दशा माता री 10 बातों होबळे भी ने पूजा करे ने वा तो घरे आई है। आई है जको वने तो के हमें डोरो है कटे मेलनो के। जद वा हऊ पी I है के वने तो सार थी वटे वो दो गट्टो मेलियो है, वो गट्टो वटे मेलियो है, वने सारी गोली पड़ी, वने गोली में वो डोरा रो गट्टो नोकियो है। नोकियो है के वो तो हमें दशा माता ने याद करे री है के मैं हऊ ने ठापो पड़ी तो कड़ो कोई के यूं करे ने वा तो विचार विचार करे री है, मैं टेंशन करे री है। तो वने तो हाउजी के तुमका मतलब मोड़ू हुई थे मारे के भातो मेली कोनी के, माके रोटी नी मेली, मने तो खुद ही भूख लगी के पहला रोटी करे ने दो के। जब वो कियो है के वैसा रोटी तो कीधोड़ी है, मारे के आवा में थोड़ू मोड़ू हुई, मोड़ू हनन कीधो, बीजू कीधो, हम्बाला कीधा, घर में काम कीधा, कचरा पोता कीधा के मारे मोड़ू हुई, हमें मूं लेने आवती थी के। के वो हमें मने के घाल भी रोटी, के वने तो हऊ ने रोटी घाली है, हऊ तो रोटी होटी खाई ने बैठी है। के जतरे बेटो आयो बाराती, के वण माँ बेटा ने के रोटी घालो, के वने तो बेटा ने वने राधनी ने रोटी घाले, ने वा बैठी है। के बेटे मन में विचार करता, माता का सास पीवारू मन हुयो, मन के थोड़ी सास घालो के। जब वो कियो है के मूं के रसोई में काम करू रही हूँ, तो वो इच्छा थे सा घालो भी थो बेटा ने के, के वा हऊ तो सा घालवा गी है, गोली में जियो हाथ घालियो है, लोटो भरवा ढूकी है, मैं तो कन कन कोई बाजवा ढूकू है कि भाई गोली में कोई बाजे है। ने पासो हाथ घालियो के पासो टपी टपी बाजवा ढूकू है। कि भाई कोई तो गोली में पड़ियो, लोटो पड़ियो, को पड़ियो, के बरे मैं लोटो घालियो, बरे मैं लोटो वे तो कोई ठा, उणे हाथ घाले ने भाळियो है। हाथ घाले ने भाळियो, उणे तो होना रो गट्टो तो होना रो हुयो है। होना रो गट्टो हुयो जब वाली ने कियो है कि बिन्नी के हण में वो होना रो गट्टो के कटाती है, यो वो कोई संस्कार हुयो के? तो वो कोई ठा, मने के ठा कोनी के किण संस्कार हुयो के। तो कोई न कोई थू बात छुपावे रही है, वे बात का मने खोले ने बताओ के। तो खोले ने कोई बात पूछा के, हाँ, वंदन थी वंदन लेवा मेली थी के, आग लेवा मेली थी, वंदन मन कटी गाम में आग मली कोनी। ने वंदन दशा माता रा व्रत हालता था, ने दशा माता री पूजा हालती थी। जे मूं पाड़ोसन रे घरे गी, तो थोती सोने में दशा माता रो व्रत कीधु है। जो आता दशा माता जोणे ने, थे जोणो दशा माता के ठूठ मान हुई है। तो वाली तो हऊ तो खूब खुश हुई है। खुश हुई ने बाग घाले ने बेई हऊ वो मली है। के मारे सोने के कीधु के थूं ने मूं बेई करो के ए दशा माता, अने हऊ ने ठूठ मान हुई है, जड़ी हांगो नी वीजे, नव नंदी वे तो हैंग गाम में फूटे वे तो रोज पूजा करवा जाए, हर चैत्र महीने आवे दशा माता रा व्रत, चाहे हैंग वेली वे ने रोज 10 पीपल पूजवा जाए, ने दशा माता री बात केवा जाए, ने डोरा लिए दशा माता रा, ने दशा माता रो व्रत करे, उणे तो दशा माता खूब ठूठ मान हुई है, ने उणे दशा माता ए, उणे हऊ ने ठूठ मान हुई वे, जड़ी हैंगो नी वे जे। बोलो दशा माता की जय।